भगवान स्वरूप हमर पूर्वज के डोकरी डोकरा मन हमन ला बने बने रखिहा। अब जावा, अब एतके दिन तक हमन रखे सकथन, जादा बरा पूड़ी अउ नी खवाए सकन। अउ मैं का कत रहें जानथस बाबू, कुछ दिन अउ रहितीच ना त बरा बोकरा अउ खाए बर मिलतीच गा। इंकर विसर्जन करे के समय नहीं होए हे, तभो तुमन जबरदस्ती करत हा। अब कैसे करबो, बरा बोकरा खाए बर नहीं मिलही। देख बाबू देख, एमन 15 दिन के लिए आथे ना, तभो हमन इंकर ना फुल मान गौन करथन। दार के कीमत ला देख, तेल के कीमत ला देख, आसमान छुअत हे, तभो हमन पीछू नहीं हटन। अउ ए हमर पूर्वज मन का जाना, ओ घानी 4 आना 8 आना म तो तेल आ जाए, दार आ जाए, सब चीज आ जाए। सुन बेटा, जब तोर पारी आही ना, तो तैं ह ना एकदम ज्यादा खर्चा मत करे करबे हमन के ऊपर म, दू चार ठो बरा बना देहे करबे नेंग के लिए, ओकरे हूम धूप देहे करबे। भारी जी झुट्टा हस बाबू तैं ह गा। दू चार ठो बनाबे कहत हस, अपन बस बर बनवात हस, अउ हमन काला खाबो गा? मोर कहे के मतलब ए हे बेटा, तोर समय म ना सामान मन के रेट ह अउ आसमान छूही। तैं ह चिंता मत कर ना बाबू, मैं एतका पढ़ाई करहूँ, एतका पढ़ाई करहूँ ना, पढ़ लिख के नौकरीच करहूँ, तो फिर हमर पास पैसा के कमी नहीं होही। अउ मान ले तोला बेटा नौकरी नहीं मिलही तो कैसे करबे? मतलब तोला अपन बेटा ऊपर भरोसा नहीं हे, आ ना गा? हवय बेटा हवय, तोर ऊपर तो मोला पूरा भरोसा हे गा, मोर होनहार लइका अस तैं हा। बस तो, ये समझ ले के मैं तोर नाम का नहीं डुबोहूँ गा। हो बेटा, तैं हमर नाम का मत डुबोबे, देखत हस अभी कतका गरीबी ल झेलत हन। एक बात अउ हे बाबू, नौकरी नहीं मिलही ना, त हमर खेत खार भैंसा मन तो दिखतेच हे गा। खेतीच खार ला करके हमन अपन स्थिति ला सुधार लेबो। वाह बेटा, तोर सही लइका पाके तो मैं धन्य हो गया। बस बाबू, तोर से एक ठो निवेदन हे, मोर पढ़ाई बस म तैं फुल ध्यान देबे गा। तैं घबरा मत बेटा, तोर पढ़ाई बर तो मैं खून पसीना एक कर दहूँ। अच्छा, तैं हमला ये बता बेटा, मैं अभी पितर विसर्जन करे बर आए हँव, त तैं हमर पीछू पीछू काबर आ गए? मैं ह देखे के नाम से आए हँव बाबू, कैसे कैसे करथे कहिके, त तो सीखे रहूँ। कहूँ नहीं सीखहूँ तो कल के कल ऊपर ले देखत रही हमन के पूर्वज मन, अउ का कही जानथस, पढ़े लिखे गंवार कही, मान गौन ला तो जानबे नहीं करे, ऐसे कहिके कही। बे कलुआ, तोला का होगे बे? ही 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 करत हस साले, हंसे आतिस त तो अउ नहीं कैसे करते? अबे, तुमन ला ना बाप बेटा ला देख के मोला हंसी आ गइसे। कैसे? हमन का बाप बेटा ला अउ कभू नहीं देखे हस का? देखे हँव रे, लेकिन तुमन तालाब के तीर म काय करत हा? अउ ये दुनिया भर के ताम झाम ह काय? अगरबत्ती, नारियल, बरा, पूड़ी, हूम धूप। हमन पितर ठंडा करे आए हन बेटा कलुआ। ऐसे बात हे का कका? हव बेटा हव। अउ तोर बेटा खरखेसवा काबर आहे गा? मैं ह देखे बर आए हँव बे, कैसे विसर्जन करथे तेला। देख के काय करबे तैं ह? हमरो तो कोनो दिन दिन आही ऐसे ही करे के। सीखे रहिबो त तो। काय अभी ले सीखत हस बे, नानकुन लइका हस अभी, अभी तो बहुत दिन बचे हे। चल जल्दी मोर संग म खाल्हे पारा घूमे जाबो थोकन। नहीं कलुआ भाई, मैं अभी नहीं जाऊं, मैं ह देखहूँच कैसे कैसे विसर्जन करथे तेला। अउ सुन बेटा कलुआ, तहूँ देख ले, कभू न कभू तोरो काम आही। हव यार खरखेसवा, तहूँ सही कहत हस। ले बता कका, कैसे कैसे करथे तेला, महूँ ह देखहूँ अउ जानहूँ। देखा बेटा होवा, सबसे पहिली तो मैं तुमन ला बता दंव, 15 दिन के पितर पाखा होथे। हाँ कका ठीक हे, अउ आगे ला बता ना गा। पुरखा देव अर्थात हमर मन के पितृ मन जउन नश्वर शरीर ला त्याग के देवलोक म निवास करथे, पितृ मन के पावन महीना आय। पितृ मतलब समझ में नहीं आइस कका मोला। अरे लइका, हमन के पुरखा मन के बात ए। अच्छा, मतलब हमन के डोकरी डोकरा? हव, ऐसे ही समझ ले। ले ठीक हे कका, अब आगे ला बता। अउ इही महीना म हमन के पुरखा मन के पूजा होथे। हव जी कका। 15 दिन ले घर म कोनो देवी देवता, धार्मिक पूजा पाठ नहीं होवय, सिरिफ पितृ मतलब पुरखा मन के ही पूजा होथे बेटा। हाँ कका, समझ में आ गे। अउ आगू बता ना बाबू जल्दी। ओ बेटा बतावत हँव सुन। बिहनिया महतारी मन पुरखा मन के स्वागत बर डेहरी ला सुग्घर गाय के गोबर म लीप के पीढ़ा ला फूल पान, लोटा म पानी, एक ठन मुखारी रखथे। हव कका, अउ आगू बता। घर म पुरखा मन के निवास स्थान मतलब रंधनी कुरिया म हौला रखे बर बनाए गोड़ा म निवास करथे। पुरखा मन ला कुश के संग म तरोई के पत्ता म जौ, तिली, चाउर म तर्पण करथे। सही कका? हव बेटा कलुआ, हव। ठीक, अउ आगू ला बता तो। अउ घर म पुरखा निवास स्थान म गुड़ के हूम देथे। हाँ कका, अब थोर थोर समझ म आथे महू ला। अउ सुन। सुना डर कका। भादो महीना के 15 दिन सिर्फ पुरखा मन के महीना आय, बाकी बचे 12 महीना ह देव मन के आय। अउ हमन अपन अपन पुरखा मन ला ऐसे ही पूजा करथन। हाँ कका, ठीक हे, अब मैं पूरा समझ गेंव। हाँ बेटा, तुमन न कभू अपन पुरखा मन ला मत भुलाहू रे, चाहे कतको बड़े पोस्ट म क्यों ना चले जाहा। हव बाबू। हव कका, महू नी भुलावब।